क्योंकि कभी किशन जी का आवाज में हमने सुनत रही ई नागपुरिया वाला गीत के और फिर से उनके लगाबू आवाज में इसने एगो और नाचे वाला गीत, नया वाला गीत के साथ। जनसंख्या तो बहुत कम है लेकिन रीच भी अथा है। एक और बात हमरे कहिला, जब भी अखड़ा में चाहे अंगना में नागपुरिया का रास लागेला, जब तक रईसका और रईसकाइन बनकर साथ नहीं मिलेला, रास बड़ा सुना सुना लागेला। रोड़े मन आग्रह है, झूमू नाचू, हमरे कलाकार बनकर साथ देव। कल की जब तक रोड़े बनकर साथ नहीं मिली, हमरे कलाकार मन के बेस नहीं लागी। फिर से आवल गोतिया मेहमान मन के दिल से हमरे धन्यवाद करब, स्वागत करब और फिर से नागपुरिया गीत कर साथ भाई कवि किशन के आवाज लगाओ। अरे बहुत सुंदर और साउंड सिस्टम भी बहुत सुंदर है, लेकिन हम बड़ भाई से बोले लगा जगह रिदम चले से हमारा आवाज चाहे जे गावे ना से कम हो जाए, थोड़ा सा आवाज के थोड़ा सा बढ़ा दे। हाय।